सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। अथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया की खबर। आज 14 सितंबर हिंदी दिवस है। हिंदी बोला, हिंदी पढ़ा आउ हिंदी के मान बढ़ावा। मगही मगध नागरिक संघ कोलकाता ऑनलाइन मनौलक अपन 13वां वार्षिकोत्सव। मगही साहित्यकार सभे के साथे राजनेता आउ सामाजिक कार्यकर्ता के भी जोड़लक। साल के कोई एक दिन मगही दिवस मनावे के निर्णय लेल गेल। गुजरात के 17वां मुख्यमंत्री के रूप में शपथ लेलन भूपेंद्र पटेल। राजा महेंद्र प्रताप सिंह विश्वविद्यालय के आज अलीगढ़ मुस्लिम विश्वविद्यालय भीर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी रखतन आधारशिला। पिछलका 24 घंटा में अपन देश में कोरोना संक्रमित के संख्या 27,254 तक पहुंच गलक। पिछलका 24 घंटा में कोरोना से 219 आदमी के मौत के भी खबर है। 75 करोड़ आदमी के लगावल गेल अपन देश में कोरोना वैक्सीन, जेकरा लेल WHO Bharat के बधाई देलक है। पहिलका चरण के होवे वाला पंचायत चुनाव लेल प्रत्याशी सभे के भेटायल चुनाव चिन्ह। प्रत्याशी चुनाव प्रचार में लग गेलक। उड़ीसा सहित देश के गुजरात, महाराष्ट्र, दिल्ली, राजस्थान में भारी बारिश। पुरी में 87 बच्छर के तब भुवनेश्वर में 63 बच्छर के रिकॉर्ड टूटल। गुजरात के जूनागढ़ और राजकोट में बाढ़ से भारी तबाही। श्रीनगर में चीन निर्मित 6 गो ग्रेनेड पुलिस बरामद कैल, जकरा निष्क्रिय कर देवल गेल। चांदी 2,000 रुपया सस्ता हो गेल त सोना के भाव 47,000 रुपया से नीचे गिर गेलक। कांग्रेसी नेता ऑस्कर फर्नांडिस के 80 बच्छर के उम्र में देहांत हो गेलक। 28 दिन बाद काबुल एयरपोर्ट पर उतरल पाकिस्तान एयरलाइंस के विमान। उत्तर कोरिया लम्हर दूरी के क्रूज मिसाइल के कैलक परीक्षण। तालिबानी फरमान के विरोध में बुरका के जगह पारंपरिक ड्रेस पहनलन अफगानी महिला। फ्रांस के दूगो महिला ले पेन आउ एनी हिडलागो राष्ट्रपति बने लेल चुनाव मैदान में अड़ल हत। 26 सितंबर के जर्मनी में होए आम चुनाव। गया जिला के इमामगंज में नक्सली कैकन जगह पर लगौलन पोस्टर, लोग में है दहशत। सफाई कर्मचारी के 7वां दिन भी गया नगर निगम में हड़ताल जारी रहल। आज झाड़ू लेके खुद सड़क पर उतरतन मेयर, डिप्टी मेयर और पार्षद। पुरानी गोदाम गया में किराना व्यवसायी संतोष के आंख में मिचाई के पाउडर झोंक के 70,000 रुपया लुटेरा लूट लेलक। गया पुलिस 3 करोड़ के ब्राउन शुगर मुफसिल देवी स्थान भीर से बरामद कैल। और अब कुछ खेल के समाचार। पीसीबी के अध्यक्ष बनावल गेलन दोसर बेर पाकिस्तान के पूर्व कप्तान रमीज राजा। यूएस ओपन के फाइनल में हारे के बाद जोकोविच तोड़लन अपन रैकेट। उ कैलेंडर ग्रैंड स्लैम के रिकॉर्ड न बना सकलन। दक्षिण अफ्रीका श्रीलंका के दूसर का टी20 मैच में भी हरा दिलक। तंजानिया के महिला टीम बनौलक विश्व रिकॉर्ड। महिला टी20 विश्व कप क्वालिफाइंग मैच में मोजाम्बिक के 200 रन से हरौलक। आईसीसी अगस्त महीना के सर्वश्रेष्ठ खिलाड़ी इंग्लैंड के कप्तान जो रूट के घोषित कैल। जहां तक मौसम के सवाल है, अभी देश के कैकन राज्य में पानी बरसे से बाढ़ के स्थिति भयावह होल है। कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, दिन में 4-5 बेर नीमन से हाथ साबुन से धोथिन और जो उम्र 18 बच्चा से ऊपरे है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेथिन। चली चलित अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।